ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। न गुरुरधिकं तत्त्वं न गुरुरधिकं तपः गुरुः परतरं नास्ति तस्मात् सम्पूज्यते गुरुः। नमामि सद्गुरुं शान्तं प्रत्यक्षं शिवं रूपिणं शिरसा यज्ञपीठस्थं तस्मै श्री गुरवे नमः। त्वं पिता त्वं च मे माता त्वं बन्धुत्वं च देवता त्वं मोक्षप्राप्तिहेतुश्च तस्मै श्री गुरवे नमः। ॐ हंस हंसाय विद्महे